रहन देख ना, जलन देख। हमर दूल्हे राजा रेडी हे। कैसे लगत हे मतलब दूल्हा बन के? एकदम बढ़िया। अभी मस्त। माहौल है पूरा। बहुत, बाद में तहन पछताबे बेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन ह तो पिछला ब्लॉग ला देखे हो मड़वा गड़ी से ते वाला ला और चकरी हाथ होइसे ते वाला ला। तो संगवारी हो, और अभी हमन ह रेडी हो चुके हवन चुरमाटी जाए बर, और बाकी झन मन रेडी होत हे। मैं बचे संगवारी हो रेडी, मतलब रेडी हो गए, बाकी झन ला दिखात हो आप मन ला। अभी चुरमाटी नहीं जाते, अंजलि हाथ होने वाला है। रेडी हो गए, सब झन रेडी होथे। हमन येलो येलो सब झन पहिने हन, और मम्मी मन हा अलग अलग कलर के पहिने, बाद में एक कलर के पहिनही। त संगवारी हो, चलो आप मन ला ऊपर में दिखात हव, चुनमुंदरी के कार्यक्रम चलत हवय ऊपर में, त चलो आप मन ला दिखाहूँ। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, आगे देखो ब्लॉग के मजा लो आप मन। वैसे तो थंबनेल देख के आप मन जान ही चुके हो कि कौन से टॉपिक में ब्लॉग चलत हे संगवारी हो। त चलो संगवारी, आप मन ला दिखावत हव। हो चलो चलथन ओ घर, मतलब जिहाँ शादी हे, एग्जैक्ट शादी ह, हमन ह ये वाले घर में रहे हन। चलो चलथन, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी। अरे भरना है तो यहाँ। अरे हो चलो चलथन, हमर दूल्हे राजा खड़े हवे। कौन सा वाला? रहन देख ना, जलन देख। हमर दूल्हे राजा रेडी हे। कैसे लगत हे मतलब दूल्हा बन के? एकदम बढ़िया। अभी मस्त। माहौल है पूरा। बहुत, बाद में तहन पछताबे बेटा। अभी सब झन बैठे हे, अभी देखो ये दे माई पिल्ला। चुरमाटी जाबो। ये थोड़ा तंगी चलत हे फिलहाल, कौन बैठी कौन बैठी चलत हे डहन। त मामी बैठात हे संगवारी हो अपन भांचा ला। देखो। हटो न यहाँ तुमन थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा। तो संगवारी हो, अभी बड़ी मम्मी हा अंजलि भरत हवय भाई के, आप मन देख सकते हो। एती पूरा ओकर बहिनी मन बैठे हे, देखो। सुहासिन मन बैठे, ढेरिन सुहासिन मन यहाँ ढेरिन ह खड़े हे। निकाल निकाल के देते देते काकी बैठी है। उधर चंद्रिका आगे। अभी अभी ओती फोटो शूट चला, देख सकता हूँ। चुनमुंदरी के कार्यक्रम हो गए, मैं ज़्यादा वीडियो शूट नहीं करे हूँ, काबर मोर में मोबाइल में थोड़ा प्रॉब्लम आवत है, तो फिर मैं ज़्यादा शूट नहीं कर पाऊँ, थोड़ा बहुत शूट करूँ संगवारी हो, आधा आधा बाकी के लिए बचा के रखे हूँ। फिलहाल हम सबसे नीचे आ गए हैं, पूरा माई पिल्ला बैठे हैं। हमन ही कर, हमन। कैसे थकासी लगत का? इस महिला को नींद आ रही है, नींद लग रहा है इसको। अभी जितना मेकअप चढ़े संगवारी हो, सबो ना कुछ देर में उतर जी, नाचबो तहन। सबके मेकअप उतर जी नहीं करके, जितना झन खड़े हैं सब झन के मेकअप उतर जाही। ये होती, होती। ये खड़े बेचारी है। चुनौनी लो। हाँ। ए, नान चुनौनी खा। तो ते तावेच रे। वो का कहा सूरज हा मोला, मैं हर ब्लॉग मांगू है, तो मोर हर ब्लॉग लगा दे कहा थे। हरी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो यहाँ पर हमन पर्रा सजावत हवन, मैं, दीदी, अउ हमर बड़े दीदी, वो गोठिया बस के काम करत हे, हमन अभी पर्रा सजात हन। ओहू बैठे बस हवे, मैं अउ दीदी सजात हन, संगवारी हो। अभी पूरा झूमर झामर बनाना हे, एमा करे बहुत टाइम लगही। अउ चुरमाटी जाए घलो बेरा हो चुके हवे, चुरमाटी घलो जाबो, अभी गे नहीं हन चुरमाटी। तो संगवारी हो, आप मन ला आगे ब्लॉग में देखे बर मिलही, हमर मन के चुरमाटी वाला ब्लॉग में। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो। अभी मैं पर्दा सजात हूँ, मैं ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पात हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, हम भाई छोड़ के जावत हवन, ए सूत गे बिचारा, नींद लगत हे। दू दिन बाद जागना हे ना पूरा रात। त अभी हमन हा चुरमाटी जाए बर निकलबो। हमर बर्रा ये दे रेडी हो गए हे, ये दे। देखो सुंदर दिखत हे। अउ ये दे हमर रेडी हो गए हे, अब जाबो संगवारी हो। मैं मोबाइल में देखा हूँ, तुमन नाचत हो। ये हाल हे। फूफा हमला देखेन कथे मोबाइल में। नाचत हो तुमन, मैं देखा। ता, चलो संगवारी हो, मोनी, चलते आगे आप मोबाइल में ना। बाय बाय। हमन ह चुरमाटी जाए बर निकलत हवन। मारू टुरा। रेडी है, रेडी। चली। फुल नाचना है, कैसे? मचाना है अभी। चुरमाटी। चलो संगवारी हो, चलथन आगे ब्लॉग में, अपन बने रहो, फुल मजा आने वाला है अभी। कुछ भी हो, हमन निकल चुके हन। अभी थोड़ा अंधेरा हो गया, अंधियार अंधियार दिखत हे अउ काहीच नहीं दिखत मोला। चलो चलथन। चलो। त संगवारी हो, यहाँ पास हमन चुरमाटी के लिए निकल चुके रहेन। तो मोर पास छोटे छोटे क्लिप हे संगवारी हो डांस वीडियो के, मैं ज़्यादा डांस वीडियो के वीडियो शूट नहीं कर पाए रहे हों, तो थोड़ा बहुत क्लिप बचे संगवारी हो, ओला मैं डालत हों, ऐड करत हों, त आप मन ह ओ क्लिप ला देखो। तो चलो संगवारी हो, बने रहो और हमन के एंजॉयमेंट में आप मन भी एंजॉय करो। त संगवारी हो, अभी हमन ह चुरमाटी के लिए आए गे हवन, त आप मन ला दिखावत हों, ब्लॉग में बने रहो आप मन ह। और ये लाइट येलो येलो दिखत हे, पहली लाइट करन दे। हाँ, होगे, होगे। चलो संगवारी, आप मन ला लेके चल। अभी थोड़ा अंधियार हवे, अउ ओती पूरा आगे। चलो चलथन, झपा जबो तइसे लागत हे। आ मायरा। चलो, मोला नहीं दिखत कुछ। देख सकथो आप मन। तोला कहाँ कहत हों बहिनी? संगवारी हो, आप मन देख सकते हो। ए मोनी, थोड़ा अउ दे दे रे, एकदमे चेक का नहीं हूँ। आगी अउ दे ना। तबो अउ दे दे, एक कनी। हमन आ चुके हवन चुरमाटी ले, अउ कूलर के सामने में बैठे हन हवा खाए बर। गर्मी लागत हे। ये हमर भाटो, बड़े भाटो, मंझला नहीं, सेकंड ये अल्लाह, इसके सेकंड वाला हरे हा। अरे हमर मामा, बड़े पापा, कंस मामा। छेक दे हस गा। ये देख, हमर कंस मामा देख, कंस मामा ये पूरा। कंस मामा हो गयो हा। कतरा हाल में कंस मामा हो गयो हा। सदस्य मन के सब फोटो बना। फोटो बनाओ। तो फोटोग्राफर मन फोटो बनाई कि मैं फोटो बनाऊं? तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। और मोर ब्लॉग के अगोरा करू संगवारी हो, ताकि आप मन ला नया नया ब्लॉग और नया नया कंटेंट आप मन के सामने में ला सकों। तो संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला प्रेस कर लो, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक पहुँचे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।